आसुछि बड़ बन्या विपद संकेत उपरे सुवर्णरेखा बैतरणी और जलका नदी। उत्तर ओडिशा रे प्रबल वर्षा परे फुलिछि सुवर्णरेखा बैतरणी बुढ़ाबलंग और जलका। उपर मुंडरे वर्षा परे गालडीह गेट खोला जाइछि, जा फल सुवर्णरेखार तलिया अंचल रे आज आहुरी पानी पशिब। मयूरभंज जिले में रेकर्ड वर्षा होइछि। एथिपाई सुवर्णरेखा रे बड़ बन्या आशंका सृष्टि होइछि। जलका विपद संकेत उपरे प्रभावित हेउछि। सेहिपरि बैतरणी बेसिन आखुआपदारे विपद संकेत उपरे अछि। बड़ बन्या आशंका को नजर में रखी बालेश्वर, भद्रक, जाजपुर और मयूरभंज जिलापालଙ୍କୁ सतर्क करिसेंति सरकार। तेबे महानदी और ब्राह्मणी रे बन्या आशंका नथिबा स्पष्ट करिसेंति जल संपद विभागर सर्वोच्च जंत्री। ब्यूरो रिपोर्ट 10 बजे टीवी।